कहत है का बनी जी हां ए जे बढ़िया वो चली तैयार हो पागला का बोल पावे रे अरे तो तई कहां हो अब हम का बताई अच्छा तुम बैठ माई के तनी गोड़ लागल जाए से पहले गोड़ लगा तनी मम्मी जी माई सना कुल रे 500 रुपया दे दे अच्छा का हो जी हालत वजह से कुछ ओके वाला बा अरे फूटी कौड़ी नहीं खे देख माई अपने मन से लिया के जाता तो जो हमरा बोला ही के नहीं हमारा खे। भी पैसा नहीं है माई दे हमारा भी कहते मैंने कि 10 नहीं की नहीं की आहो कनिया तार माई बाबू लूर बुद्धि ना सिखावेला आय मेला बाजार मैंने गांव में दोंगा जाकर ससुरा मेला देखे जलेला अबे बताई मम्मी जी अभी नहीं घूमे वाला उम्र बता अब का बुढ़ा जाए जी लड़की लड़का हो जाए तो कैसे जा पावे जी हां बहुत तारा या बताओ लड़की लड़का हो जैसन त मैंने काहे सोचे तो कैल में त आते त मकौड़ा मारी पूरा जिला जवर रहे ऐसा कोनो बात नहीं कि मम्मी नहीं ऐसा नहीं बात बा जा कही आई झबरा में खोल नहीं के देख मिला अरे माई हम जवान अजय बनी मम्मी जी हमहू जाई देवर जी के संगे तनी हमहू घुमले आई अल्लाह अभी हो जाई ले चली यार भैया तक लिया के गईबे ना कर अरे तो भौजी काल चली है आज हमनी के जाए तो अब एक ही गोड़िया पर 3 आदमी खाता ना बमाई जी हम खाली बनावे खिलावे खातिर गइल बनी घर में सुन बतियन करो का ई छोड़ी हो के अभी 2 दिन के कनी है मेला देखे जा सको तली हमें जी 10 बरिस ले बनावत खियावत तो बनी तो ना जाईब आहो कने जाके मेला देखे चली सन की जे बुझा अरे तो काल भौजी चली आज हमनी के जाए तो हम लिया चलो ना लिया जो इनको को लिया जो हां वो चला जा संकुल हमरो के दे दे हां गाड़िया पर बैठो पहिना दीदी जी एक तो दाल भात बड़ा तो सब अर्थी बाबू कने आ जाए ना हम नहीं के जान मम्मी जी हमके लिया के जाइए तू जा ए भौजी दाल भात में मुसर चंद ठीक ना लगे अपन मेहर लेके जो पैसा नहीं हमरा भी चलाओ तू लुगा पे हम तरह घुमा ले चलो ना मम्मी जी हां चलो ई लुगा निक नहीं के देखी तो चटकार लगत है नानी मन हरियर लुगा पे ना कच्चा कच्चा चाहे पियर भाई ठीक है बेटा जा तो के ना दे दूल्हा पे बड़ा निमन काम करता तरह रोकड़ा देता नहीं लास्ट पे कहत दे दे हल्का शर्म बा आदमी पे बैठल वाली मुंह भाकर भीतर के चली जी उहे ना मम्मी जी 3 बरिस तो हमके दुआरियो ना झाके देले रही आजकल के वो जुग जमाना हो गइल बेटी लेके जा वो दियर पहले देखा के जुग जमाना रहे का मम्मी जी सुना खाए के पानी कल सर चकरा चल तोहरा को घुमा लेंगे जब ला बाहर लागू तो बढ़िया से लास्ट पे कहत देबे ना नहीं के जो भागे जल्दी का मांगती भीख मंगाने कबे के बतिया रेट लेवानी मम्मी जी निकालत नहीं की आ रे इतना दिन से कमाता नहीं तो क्या करे के देतनी एनी नहीं के न देत रहनी हां आज रे नहीं के पैसे तो मांगत नहीं तो नहीं की मम्मी जी दे देर ना बोलो हां मनी के आज तक लेकर कमाई देखबे ना कइनी जाई 2 दिन के तू आइल बो कमाई की ने हमरा लइका के कमाई मम्मी जी नहीं की गिनत का इतना दिन ले के साले कमा कमा के देत रहना एक बार बाहर जात रहना तो 2 साल पावत रहना 3 साल पावत रहना अच्छा तू आई रहू देखे खातिर ना हैं ई सब इहां के बतौले बानी सब इहां के बतौले बानी हां काल तोरा बाप के बोलावा तनी तू जो मेला घूम ले चली जी हम रख ले पैसा चिंता मत करिए आई सब सैला के पढ़ल भी है भाई गोल लगा भागे जले लतिया ना लायक चलिए गोल लगा इहे के कहत रही बड़ा हमनी के देखत रही सूट नहीं के पहिरे के त नाइटी नहीं के पहिरे के अब तू को चीज बैठ के सुटू का झर ले बहु चलक पता चला नहीं के देख तू घर लिट्टी लगाओ जय दी हम काल जाई कटहर जाइए जब जातो काल है काहे कल भसान होते न त कल जाई बाप ऐसे घर बिगड़ेला हो हमार घर बिगाड़ गोले कॉमन बाप कटनी हमार घर में आ गया कोली लगा देली सन हमरा बुझाते नहीं के सब लहबार लागल बा कैसे कैसे लाग कोई ना बिगाड़ी त कोई दूसरा कोई बिगाड़ देई नहीं के तोरो के देखता नहीं घर छत पर से खूब लीला शिकायत होता गहूं पसरा जाता तो अच्छा एक दिन हमारा मुंड घूमे तो जा बताई रानी सब नु तूर ले तैसन नहीं देखे आवता है अरे खाए वाला चीज हो एगो आदमी तुरिये ले लो तब ओकनी के बेटा भातार खइबू तो का करी बताई ना अपना खातिर ना आदमी रोपता कि दूसरा खातिर रोपता चुपचाप रह अतना मर मर के खाता अभी तारा पता नहीं के सबके खाए वाला दूसरे कोई होवे एमे सबके हिसाब हुए चिड़िया के बा जानवर के बा पंछी के बा फुलवा के बा पत्तिका के बा आदमी के बा चिड़िया आवत ऐसन तूरे रहो तो गजबे बात बतियावे लगी ना पेट आवे भरतूर खिले जीवे एथी दुकान करे के बा तो बुढ़ाता तो तूरी ना जी तो दे दूसरे बुढ़ाता कोई तो। लेके चल जाता तूर फर के आई घरे चल जाके बा नहीं। रोपल बा केहू तुर ले लस्ता घट जाई का ना घोट नहीं खे जात मन करता कुल उजार के बेरा मुरई रोप दी हम
काहे खातिर रोपम बा चले फरत तले फरत ना फरी त अपन बड़ा उजाड़ ठीक लागता, ठीक नहीं लागत रे हई सब्जी। त काहे ने खिलेवत रोज पनीर है अंगूर रोप दी का कार वो दिमाग में चलत रहेला खेती बाड़ी छोड़ी जाई बाहर खेती कइले में कुछ फायदा पाओ ना चुपचाप रह, तोरा भी पता नहीं के चलत रूप अपरिय गहन में मन करतन कम जीरा मरीच रोपते हैं 1 बीघा में। आगल कोई का ट्रक लदाई। अच्छा के तो आवत आ ट्रक ला अरे तो कम से कम जीरा मरीच घर बाजार के पहले हमार बात सुन घर बाजार के चिंता में तू छोड़ी जे होई त होई आतना जौन खेतिया में लगावत है जनु बाहरवा चल जाई आ उतना पैसा के गहुआ चौरा साग सब्जी सब आ जाई ये बात हो हमरा जाई के एगो बात बताओ कि तोर पेट भरत है कि ना? कुछ के कमी बा? तो पेटे भरला ले हो जाई आगे दिन के आदमी ना सोची आंगा दिन आई तब नु कोनो जानल बा काले सुतबे आ जगबे ही ना करबे तो आंगा दिन आ जाई। ये त मनावत नहीं चुपचाप रह, बहरियो के झगड़ा करे लागली एबर बना सूरन के तकारी। और बहुत चटकार लागत रहे थी खाए में हमार मन करत रहे ना कि पैको करवा के दिया दे दीदी लेकिन वहां जाने के रहनी देख के ना हमार मन ना कइला सके पैक करवाई। का ए भौजी दादा ए भौजी का नेनुवे से पुतिया तोरे बुआरे कबो जाए के सासाराम छोला खा के आवो। हां दीदी जी अतना बढ़िया बनत नु आ हई त खुद को ए बाबूआ हमारा मेहरानू कैसन लोला नहीं थे कि छोला पे कूदेले बात बुझाता नु। अब काऊ घूमी तू घुमावा बोला तो बाटे भैया जी लेकिन खियावत नहीं थी दीदी जी के ना ना हमारा जरूरत है ना कि हमनी के संस्कारी घर के हइया संस्कारी हमनी के ससुर हन ठीक है ना तोरे जैसा ना हमनी के बिहाया घर कहीं जा ना भौजी उ त बतिये से पता चल जाता हमनियो के एगो उतारा रहेंगे ठीक बानू कि आज तक ले कभी हमर मोरा देने ओने छेछड़ा लेखा ना घुमैलन तो हम कहां छे अपना मेहरारू घुमाओ तनी अब घुमावे खातिर गुर्दे ना पैसा चाहिए नहीं थे। हां ठीक कहता आ तना रहित रहो पैसा तब 4 किलो खरीद के जाईती बबुआ ठीक कहता खाए के ठीक ना नहाए के तड़के तार माई 1000 रुपया जानता खाए खातिर ले गई तो हम जना के मेला घूमे खातिर हो पतिया माई हमरा के पैसा ना देला तो बीस चाहे ना तो रवा घरवा में और कोई आदमी बाकी रहुए एगो बानी 1000 दे के का आसान कर देनी हमनी के देनी जा का तरह फुटर जबान लड़ावत है जी आई ए तो तारा ले पढ़ लिख लिया ई बीएड कइले बिया आ तू चौथा पांचवा हो खेले लागत लो दरा बाबूआ जा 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 भैया जा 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 तू ही पंडाल संडाल घुमावा हमारे मेहरानी के पंडाल नहीं के घुमावे कोई ना तो कब हमनी के साथ है उनजी के चाट इतना टेस्टी लागता ना अब भैया के बताई रखे भैया के दासा 300 के पैंट कुर्ता पर जीवन पार हो जाई। ए बाबूआ ई दहिया जानते रे ई हरम दहिया खोर के सतुआ खाए है। के आदत नहीं है ना हमनी के कि हमनी से तो दुनिया जियता दूसरा के घर चलता पैसा ले ले काहे ना जियते बा। चली जी अरे चल में काम कर जियते सूरन बा। के कुकुर के मुंहे लगबे रे अच्छा के बोले जाता सुअर कुकुर कुल सूरन सूरन आवरे है ना चली हरा दिया कोड दी तनी सा नहीं बोलत आ व्यापारी हरदिया कोड़ के हम तोरा किन दे तनी आओ ऊपर आता ना गोटिया पटीदार के चरावे खातिर कापी बा हां ई तो बात ठीक कनिया जी देख खाली करत रहता नहीं हमनी के सुना एक बार फिर से कॉल चाहता नहीं आई लव यू आई लव यू टू चला यानी के का बताइए तना हमारा दीदी ऊ आइल बे 4 दिन के तो ओकरा के आदमी ले जाके घुमावत ना एगो हम आइल बनी आता ना दिल ने हमरा के कहीं जाए के लगन ना होके भाग ना होखेला हमें घर के नौकरानी आइल बनी ना हो नौकरानी कहे के बड़ो धर ठीक कर तन के चोखा पका दी है करे के अब कहनी कि कबे तरह के कहनी खाए करे के अभी ले टीम टाम गढ़ा कहां है ऊ 4 दिन के आइल बे तो भतार लेके गइल मेला देखे हमर हम ही खाना बने खाली ना तब तोहरो देखा तनी रंग रूप बदला हुए हमरो देखी जी बुझाता मम्मी जी ना रहली तो सबूर संतोष रहला ठीक नु अब संतोष नहीं क्या हो खाद तो सुना ना ए आदमी के जीव ना जी एथी कर जा कन्या का बने के बउए लुगा खोल द जा फुल पैंट कुर्ता पहन ल जा आ बुढ़ा के धोतिया पहन ल जा चल जा मुरेठा बांध के चल जा वो जीगा त मार चाम चुम कइली कि जल्द जल्दी तैयार होके लेके चलते इधर के मेला दिखावे आ फिर कहते नहीं नहीं हम वही तर कहनी अपने कहतो कि आज ना जिन भात सान के जाइबे हमके खाना बनाए खातिर रखले हई त का करबू जा कलम का चले बोलो एगो ऊ ऐसन हम निकल गु त तोहरो देखा देखी गोड़ बढ़ता का ऊ जाके मार चटकार खात हुई झुलवा पर चढ़त हुई एगो हम बानी के जीगा बना के आ खियाई आ ये सुखल खाई माने तारा आंखी के नजर के पानी एकदम एथी गिरल जाता कब जाके हम नजर मारे थी ना देखी जी हमार उकुल सोचना ठीक नु
काम चाहिए दू आलू डाल के बना दी रोटी तू जब आगे में पका के हमरा के चटनी पीस लहसुन मरचा डाल के बाप रे मेला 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 के आग लागो देह में देह रगड़े जते सन मेला देखे जते सन आजकल के बिटिया रवा तो खूब जाना तानी तो का करता सन आए बतावो है छोटकी के चलते बड़ा क्यों के मन बिगड़ल चल जाता हुए है आ ना आज हमरा ले बेबुझा के गोई रही त आज ना के धुन के कबो हमरा से ना बतियावत रहे आ तवन कैसे हिंसका करती है कि हमू जइती है थी करती ए बड़को का हो एथी तनी चपलवा द त तनी आई तनी गइया बछे देने जा घर में हट हट हमरा की के सोचल हट सब ए हट सब दोनों गइया गुत दे अपन मुंह मरा बैठ के गाय के काहे गोतबे हुनका के पहले सेव जाके जिलेबी का हो आंख सेक लेलू पेट के पानी पच गइल ढात लेलू छोला आथी नहीं स्पॉन्ज दूध लाई आग लागो तारा स्पंज में जिलेबी ले ले मम्मी जी खा ली दीदी हम किनारा खा काल बोलावा तनी बाबू के तारा उहे जिलेबिया दे दिह और रहन देवे के बा हमरो हमर बाबूजी आके का करियो आ के करियन हुए कि बेटी नजारे मारे कोई रहे कौने दोंगे आइल तो जाए दे का हो गई नतिया मार के चप्पल तो मुंह खराब कर दी भाग लता जल्दी अरे तो उम्र बात तनी घूम लेनी जा अंधा तो चटिया कर तनी बने सुठहरी ली एकरा में निकाल के दे दे खाली हम आई जल्दी बगो में पहले रहू जिंदगी भर हाय हो हाय मौकी के गम नहीं कोले बाबा ओकरा के माई कही हो ओकरा के तूरा खाती लाई चुपे खाली ले स्पॉन्ज मिठाई बा जिलेबी बा अब दे बड़की के रोटी गावती है नहीं की बोलता तू दे दी हम हटाइबे के फेंकी तोरा मुंह पे चाय दे ताजा के विटामिन तोरा खाती तर बोले मौकी के ले जाके दिखाइल भर गांव के माई को पर हट से वो बच गई तू कह दिया कि हमरा आंखी के सोझा ना आई न तो जान जाइए तू निकाल दी हम जाते छानी वाली कुल गोते तोरा बहन एगो काम न तो करते तोरा काल का करब हम अरे भाई मेला घूमे खाती काहे ना तू तोर मन से हकी को धरा माई रे क्या कहीं साला आदमी अतना असमंजस में पड़ जाला नु मेहरारू के बात ना सुनती त रात दिन जब जेती तब हुरी एक और बात ना सुनबो त बहरी निकलबो त ई हुरी अब पता ना केने केने से हम हुराई रेडियो फेंक देलस मां मनलस नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने क्या आपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो रहा लाइटे और ये वीडियो कैसा लगा लाइटे वीडियो अच्छा लगे दिस लाइक शेयर कमेंट करते रह बाय बाय जाना तड़े बुढ़िया का एगो बात थोड़ा ले कहल चाहतनी को हो आज के दिन हम पैदा भई रहे आज के दिन हां आज याद हो याद नहीं करे 35 साल नौकरी करनी कारगिल के युद्ध में दुश्मन के घेर घेर मरले रही आ हो बड़ो तो ऐसे ही बुनी पड़त रहे हम जरूरी बे वो दिन बुनी काहे के आज बुनी पड़त है ऐसे कौन तो फरे दे वो दिन हमारा आँख खुला रहे हम जानता नहीं लेकिन हमारा डेट तारीख महीना सब याद बा दिनों याद बा एतवार के दिन भई रही छुट्टी तो तो आज तो तवारे हो हाँ तो यही लेनु कहन एक वो दिन एतवार रहे आज हो एतवार बा सुना ना एगो हमर मन में विचार आवत हो आतना तो रुपया पैसा बुढ़ऊ कमाइल हमहू कमानी सब कहीं जा सब तो देले दिन जे देखते बा बेटा पतो के हमरो सबक बा हो आज तार जन्मदिन मना देती बुढ़ऊ का कहता बा जन्मदिन हमार हाँ। पगला गइल बड़े खारे का देश दुनिया में मनत नहीं खे हमर बनो एक ना देखला है माने शहर में बन मना लेलन कि ना हमर बहनिए मनैला या तू ऐसे कैसे करे लागल कोनो चीज में देखो नहीं ना सारा भेंग लेखा सब नाचता हो सब हैप्पी टू यू देखा पूरा उ कमैला के नोट के सबक बा बेटा पतो के हमनी के खुशी हमनी के सुख काम में बा सब तो सुख त्याग देने जाए कनी के जुटावे या करे घर दुआर बनाए में अब हमनियों के 2 साल 4 साल के जीवन बा खुशी खुशी बितावल जा जवन सबक बा तवन पूरा कर हमरो बड़ी सबक बा कि तार जन्मदिन करती हम ये कुल सबक हो कोनो ई मजाक हो मजाक हो कि का हम नहीं जानत हम जाता नहीं पतो ही ले कहम जातनी हम बाजारे आ केक कुक मंगावतनी ठीक नु ये हमार जन्मदिन मनइबे ना मनबे तो का हो गइल मैंने तू हाला मत कर हम जैसे कहते ऐसे बात कर हाथना दिन तू कइला नौकरी हाथना रुपया कमैला आखिर कमन सुख सवारत खातिर हमने क दिन कब जीवन में तू बताव हम जीवन तो नहीं की जानत क दिन के बा लेकिन 20 बरिस तारा बिना हम ए दिन गुजरले बानी जवानी तेहू हमरा के लौंडा बनावल चाहत रे आ चुपचाप रह बका बका कहले रहेला कुछ बोल देवेला जो हम
देश के सेवा में अपन जीवन हम बिता देनी, त्याग कर देनी जीवन। अच्छा तो ठीक बा, वो रह के उखड़ काहे के जाला, वो में बुझाला का खड़ा लड़े लागेला। अरे ये समझ में ना आवेला। चलो दू कर खा लो तो हम बाजारे जाइए, सर सामान तनी तारा के लेके आई, फुला ना ना फुला के तो लड़कन के टोला में हला कह दी, दू गोती हो बस तो कनी को कह दी, ढेर तो नहीं की जाए। देख आज तक ते मानल बड़े कि हम मनबे। हाँ चुप रह, तू तो खाली हमरे के मनाए में रहल, कौनो तू सबक हमर ना पूरा होला, कम से कम इहो तो करे दो। तोर सबक रहे गे गुलाज कल के लॉन्डवन लेकर भर दिन तोरे साथे चुप रह बुढ़ा हो मंदिर याद आवत। तू बाहर जब रहत रह कश्मीर में, जब हमार मन करे कि सलवार सूट पहन के परस लटका के ओठलाली मार के हम हाथ में हाथ जोड़ा के बर बजा देती शैतान लेके हम जब सियाचिन में रह बॉर्डर बर्फ में रही तो हमारा देश के कतना नारी परस बैग लटका के हमनी चलते। तू शर्म नारी के फेरे में रहला, लेकिन हमार कबू ना तू सोचेला। ये बात नहीं कि जो जहाँ जाता रे तो लुगा किन ले मैं अपना के ना मनबे तो खीन लिए, लेकिन है हमारा बर्थडे शॉर्ट ना 60,000 रुपया होता महीना पेंशन बर्थडे सडे ना करे त बतियाबे। इहु तो बात नु कहले भी है हमनी के जन्मदिन गोली के तड़ाट से मनैले बन जा बॉर्डर पर, एकरा का बुझाई। ए बड़को जी मम्मी। कौनी ना कितन की ई आलू आलू मत चिरा जा, काहे पुआवा के लोर को हो रह जा, बूढ़ा हो के जन्मदिन हो जाता नहीं बाजार केक को लेके आवतनी आलू गाय अपना के ले आए, तो लोग कुछ लेवे के बा। पगला हो गइल बनी का मम्मी जी, बुढ़ऊ के जन्मदिन मनी छोट छोट लइकन के मनते नहीं थे। अब माने तू अब उल्टा बतिया बताड़ू, इतना जीवन बर्बाद करन कमीनी दमीनी क के हो आ कैसे हां जी, तो कबरवा मन नौले बनी माने जौन कबो ना भर रही त ना कइल जाई। हां बाप रे बाप, एक बार हमनी के शौक रहे कि राउरा बुढ़ऊ के एनिवर्सरी मना दीजिए, तो एनिवर्सरी मना उ त मनबे करी, उ त मनबे करी आई त, लेकिन अभी उनका आज के दिन भई रहन कहलन शौक से तब मना दे। इतना रुपया पैसा कमा के घर द्वार बनावलन कैलन, सब के सुख सवारत देलन, आए अब ना अपनी सुख करी त कहिया करी। हाँ जी, तो टेंट उंट कइले बनी ना जा तनी हम ओनिए ले सब कह देम परशुराम के टेंटावा देखब त दूगो लवंडियो कह दे हम अपना ऐसा नाच के जाई हसन। अरे राम जी, जेकर ना हंसी के वो हंसी मम्मी जी। हाँ सलाह खातिर क्या करे आदमी, ए घर के ऐसा जुग भइल बा कि नीमन काम करत तब के हंसता, बाउर करत तब हंसता, त हंस हमरा अपना काम से मतलब हो। आ हम कमाईनी जा हमनी के दुनो बेकत हमनी के पेट जरले बन जा, हमनी के देह जतले बन जा, त हमनी के दुख कटले बन जा, त हमनी के सुख करम जाके हंसिए के का करी, हंस के का करे के। चल ठीक बा, बबुआ के तो पापा तो ई जगह नहीं थी। हां बबुआ के पापा ई जगह होइए नहीं त नहीं कन त का हो गइले, माने तू बाड़ू नु उ बिया नु छोटा के अपन मनी ना मनाए में का जाता। खाना बनी सब कोई के। हां गोतिया खिया दिहल जाई, जाय दी हलवाई का दी, जब सब कुछ करते में त का तो वो में का रखल बा, जा तनी नन जी के कह दे तनी पूरी पका दिहन आ पूरा पूरा के बाजार छोड़ के बैठ के खाए के मिले। हां हां ठीक है बा, ठीक है बा, का दिक्कत बाटे। ठीक बा। त हम देहरा के दा तन की चपला पला मार लिया वो आ का कहला कि जा तनी एगो साड़ी तोहर को ले ले में तो लोग के ना जी हमनी के साड़ी अब नया ना का पेन बुझाया जैसन दिन ह तो काहे ना पहिरे के। अब दुआरिया गाथ लिया जा, दू चार गो आदमी आई तक उनका पतो के नहीं खन देले गाँव घर बुलाई जी, जाय दी कॉलेज से लेके सारी घर में ले जाके काट दी के का। काहे सारी घर में कटम हो, जकरा इतना घर दुआर दू किता घर बनवले बानी सारी में करे खातिर कोनो परोजन है। आय जाय दी मम्मी जी, कोनो बात ना। जब बड़ी तू लोग बोलत है, तू लोग आंख लगता है अपने बेटा बेटी के बर्थडे अथी करे खातिर कर्जा कढ़ाया जाता है, सास ससुर के करे खातिर कुछ नहीं है। हुआ मम्मी जब गजब बतिया तनी कबे से नहीं बोलता, यही कहा ला ससुर मुंह खोलवा देवे निसे ना कहीं सब पतो ही बोलतिया कबे से हंस हंस के भुलवावत नहीं, हंस हंस के भुलवावत नहीं। हमू लड़त नहीं खींच चपलवा द चपला ला त कपड़ा पर लेके बैठल बनी घरा में बैठे। अरे सैंडल मांगतानी, सैंडल पहन के जाई त का सही जाई, हवाई चप्पल चप्पल पहन के जाई। बाप रे बाप, रुकी लिया आवतनी कपड़ा पर धरे तनी घाम में लागेल, छाता एगो दे दियो ठीक बा। आवतनी हां कहां जात हो? हाँ दीदी, अबे तारे घरे आते नहीं जा तमनी अपन छोटकी गोतिनिया घरे। कहनी ना कि खाना मत बनई ह। काहे जी? आज हमरा घरे भोज बा। काहे फेन एनिवर्सरी का आज रहू?
आए एनिवर्सरी ना ह बुढ़ऊ के बर्थडे मनताते। हां हलवाई लागल बा न सन। बूढ़ाऊ के बर्थडे मनता आई बजिया बुढ़िया तन की पानी में आग लगैले बिया। आई बुढ़ऊ के राव घरे नु दीदी नया नया नियम खोले नहीं जाना एनिवर्सरी मना दे हनी जाई सोच के कि जाए तो बूढ़ा बूढ़ी बना जा। कल दिन का होई काल ना होई यही से मना दे रही धूमधाम के कि बुढ़ऊ के कमाई आवता है पेंशन मिलते ना हाँ, जाए दी तो बुझिए के पापा सोचना ना कि मना दिया ओहे मनैले में तो बुढ़ऊ के बर्थडे मनता बूढ़ी कहतली हम मनाइब हमर बुढ़ऊ के कमाई हटे। आई हो दादा देखिए दीदी उमरे पर कुछ चीज ठीक लागे गाँव हो सबे नु करी हो नया एक तरह नया नया अतिथि में चल देले बा कि सबका घर एनिवर्सरी बर्थडे मनता त लइकन के ना मनता कहीं बुढ़न के मनता। ए चलवा के माई अरे आ जा हो हमर बुढ़ा का जन्मदिन ह। अरे जेकरा के ना बोलावे के ये दादा वो करा घरे जाके अंगिया विजय दे तड़ी हऊ फुलनी के माई से कितना झगड़ा कइले रही झोटा झोटी। आज कहतले हमर घरे भोज बा आज हजा खाए अपन खियाव जे मत खियाव जा बोलवाई के बिना बोलवाई करतड़ी। अजी दीदी तो कहनी है कि बोलैले भाई भोज पूजा या खाइया दुगो गरियो दीही समझनी कि उम्र पे ना कुछ चीज ठीक लागेला का करबू एकदम जेकरा ना हंसे के ओकरो से बुढ़ंटी हंसावा के रखले बिया ना मनावला बना जाना त लुका करी हन कहन कि पैसा में ना जाके एने ओने शिकायत करेली असही रहुआ हातारा निमन से रही ना तबो देखे नी चारू ओरे गावत चलेली आ जाए दो कन्या देखा आपन ना बिगाड़े के चाहिए जाना त अभी रुपया के गरमी बना त बोलबे करी हन रुपया के गरमी बैसने कुल बूढ़े अरे वो आवत नहीं खी कभी का करते दिन भर घर में काम में दादा लू चल का लुगवा बुढ़िया टिचवावेली हमारा से जाना त रुपया आवता ना उनका आगे कोई के बस नहीं के चलत जान जा। अरे वो लेकिन कुछ कहीं बड़ी बुढ़िया तो करेली हमार सास ऐसे करती तब बोलियो देती कुछ ज्यादा ठीक बा खाना आवता यही से आदमी हम पैसा चुप के बाई, डर में तब चुप का? बानी ठीक है चलते बालू बुढ़ावा निक पुरंटी निक रही था ना तो बुढ़ावा निक बुढ़ावा ना कुछ बोलेला वही से हम ना बोले ना तो बुढ़ावा कहे कि लगा दी रख ले बिया वो तो ए गांव में जानते बन सब सब रिवाज हरिया चलल बाटे। ठीक है बा तो कन्या एक आदमी के आवे के बानो अरे सब कोई के वाह अपन दर्द याद ना खाया जब हलवाई लागत आटे तो सब पूरा घर खाई। हां बुढ़ी कले सब कोई के तने तने हो वो छोटी बिची के घरवा कह दी ठीक बा कह हम तो कह बजे आवे के बा कनी है ना 7 बजे। अच्छा अब का 3-4 घंटा टाइम मल टेंट लागता। अरे बाप हो बाप करलो तो हनिए जानी कि चलते तो गांव बिगड़ता। अब बताओ हो कनी के करत ऐसन तो हमारो बुढ़वा देखी तो काल गुले कही कि होकरा घरे मन ताटे तू हमार मना हम ना हनी मेहरनुआ धके बोल बाल दे हम निमने अलगा बिलगा के बात कर दी। हाँ बोली सुनाता रौरा मोबाइल में तो टावर ना रहेला जी। आ जानी तनी आज माई नहीं के गइल बिया घास गड़े तनी आई ना आज भेंट कर लेवे के घर ही आई यही से कहे ना देखे वाला आवे नहीं उधर खेताड़ी में ताड़ी में ना मार कन ऐसा नहीं लग जाला छोटी है हमारे घर ही बाबू सर रे आयो दादा एक ते कर दुआरी पासन कचहिल भई रहता आइयो करती दिन भर भातारे से खाली बतिया में लगा रहली से कहनी है ना का बोले लुगड़ की माई भातार से बतिया तनी शादी न बियाह वाल कहां भातार आगी ना ना ठीक अपन फुफाल बतिया उतर कह हमरा ज्यादा नहीं के बहस करके कहनी ई के तोर माई काम बिया रे माई गइल बिया घास गड़े। हां आज हमरा घरे परोजन लागल बा त तोर माई के घास गढ़िया ओखत हुए एही रहन से तू घर से भात भवा दी रख के हमरा मन ना करे ऐसे काहे बोलत रहा हमारा से काहे झगड़ा करतल माई से कर तू तो ठीको लागत काहे? का करी मैंने कहा तोरा माई के मालूम नहीं के हमर बुढ़ाऊ के मैंने हैप्पी बर्थडे हुए त जन्मदिन मनत हुए हैं हैप्पी बर्थडे बुढ़ापा में जन के हैप्पी बर्थडे मनता लेकिन पता होगा तो मनबे ना कइले इन कर हैप्पी बर्थडे मनता ई बता कि हमनी के बुढ़ापा में मनाई जाए चाहे जवानी में मनाई जाए तो हनी के काहे बिस्मा दरसन भर गोतिया रे हैं हमरा पता है कि तूने उल्टा सीधा सिखावत सन तोर माई के काहे के सिखा जा खुद से चलता नहीं तो मार शिकायत कर चलता नहीं कि मैं बूढ़िया पागल आइल बे कि का के हैप्पी मनावती आदमी घर फोर के हमर धइले बन आलू छिले चला बीस तो हूं के ना जेबी से अगर छिले ना जेबू सन त केको खाए मत त हसन हमरा घरे सब सुतरा बात बहुए देख बढ़ के माई हमारा के ना इतना बोल ठीक बा माई की जाके कोई है कि आए मतलब कि आलू छिलेबू त के खाइबो नहीं छिलेबू त नहीं खाइबो हमारा के मत क काहे तू ही त मुंह पसार के दुगो बिटिया रे काहे दली से घर कोनो चीनी के नहर बनेला तो बलावेली तबे न जानी जा चार को बहिनी हमनी का पा नहीं बोलती त नहीं जेतिन जा ज्यादा कचर कचर मत कर तू का हो गए जैसे गांव में सब को जान गल बा ठीक न अरे कमे बतिया हमरा आज ये मम्मी जी देखत
हाँ ही का जोकर बन के घूमता नहीं जी एकदम गाँव में इज्जत ना रहे दे बुढ़ऊ के नौकरी के पैसा होता तो आइलू मैंने हमरा खाते नहीं ठीक करे आज केता को केक मंगवाइले बानी जी रुपया ना लगल हो मां ए हो तो तू रुपया के हिसाब लेबू हमरा से हां हे मैया मतलब बुढ़ऊ जे साल के बनाओ होता ना किलो के केक लिया देले हई हां हां हे छोटी बुची देखत तो वो दांती अंगुली काटा भात ता को केक आइल बा हे इधर मारवार नहीं हो काहे तार माने बेटा बेटी के जन्मदिन मानी त 3 तलिया के हमर बुढ़ा के 5 तलिया के दुख लागत होगे आ कोनो फ्रिज में आटा तो नहीं खे जान जाई रहुआ फेंक दो इसी खेत में ना जल्दी रे आलू छिलवावे चल आओ तनी माई आई न त आई जो बड़ा दिमाग लगैले बना सब बर्फ के सीली लगा के केक के रखले बना सा तो का नाम बता आ तेलवा पूरा लग जाई हो हां तीन ऐसे ले देनी गोतिया खिया के बा कैसे करे के बा ढोड़ू मंगरू लेखा माना के बा हमरा देखो तो छोटी बुची केतना चाय टांग पर पूरा तड़ी माना कर दे चालू भौजी आय हे दादा ये बच्ची अब बुढ़ऊ के नौकरी के पेंशन मिलता जान जाए यही के वजह से ओई पे घमंड बाटे गोड़ नीचे नहीं खे रहत आई बुझे न माई गइल बे घास गड़े आई न त सतई में लिया के आई एगो बात तो पहले में कह देतनी ठीक नु बिस्कुट उस्कुट मत लेके जी हजार तो बुढ़िया को इज्जत ना छोड़ी बुढ़ऊ के जूता ले ली हजार चाहे चश्मा उसमें कुछ ले ली हजार बुढ़ऊ खातिर काहे के हमर बबुआ के बर्थडे में देले रही ए हे लम चूस नहीं त हमनी के उनकरा के जूता दे अरे देले के ऊपर देखे के कइल जाला ना त अपन बेइज्जती करवावे के बाद तरवा सब जौन मन करी तौन करब जे हम का बोले हमरा तो कुछ बुझाते नहीं छे उनकरा के त माई दे देई त घाच काहे घबराता नहीं मोइल हो दुआरवा के बेदिया हमर से लिपवैली बूढ़ी एकदम अति क देले बाड़ी एकदम उनका नहीं अति कोई ना करी चल मैया के तो लिया के आई करवा धरवा दी बुची जी संगवा कहली नहीं मैं अभी कह के निकलो से माई तबे जाइए घर खुला मत छोड़ के जाइए जैसे ही बूढ़ी आई मुसही आई ठीक बा जैसे आई तो ऐसे आई चली ठीक बा आई बहू हम गड़िया गड़िया कहत रहू ले जाए के त आइए त ले जी हां कि लेके आई लेके आई हो ठीक बा नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमनी के अपन पूरा टीम बैठे और ये हमनी के एगो वीडियो बनाने जब फुल एंटरटेनमेंट और वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जा यही सब के साथ दी विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाएगी बाय बाय।